हट जाए सारे आगे वाले आगे वाले हट जाए सारे सारे हटो ना यार मंजी को 800 ते जनाजा पढ़ने उसी والشهداء والصادقين وعلى جميع عباد الله الصالحين الله أكبر اللهم اغفر للمؤمنين والمؤمنات والمسلمين والمسلمات ठीक है भाई दूसरा पढ़ने दे जनाजा उन्हें और भी नहीं आया कलमा शहादत अशहदु अल्ला इलाहा أشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له إلها واحدا فردا صمدا थोड़ा थोड़ा परे हो ठीक है पूरे आ गए